आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। फसे ना मछली उजाले का होई, फसे ना मछली उजाले का होई, नसल में देवे ना उमाले का होई, नसल में देवे ना उमाले का होई। लागता भाग गइल एहू साला सोई, लागता भाग गइल एहू साला सोई, नसल में देवे ना उमाले का होई, नसल में देवे ना उमाले का होई। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। उमाले का होई, हाजीपुर वैशाली। नसल में देवे ना मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सबका माला मिले रोज आवे, सबका माला मिले रोज आवे, एको तो हमर बिया रोज तारा पार करे बहाना खुद करे ले माना, करे बहाना खुद करे ले माना। अभी ले मिलल ना मन करे रोई, नसल में ना देवे उमल का होई, नसल में ना देवे उमल का होई। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। उमल का होई, हाजीपुर वैशाली। नसल में देवे ना मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हाँ, एक महीना पकड़ ले भेटहु, एक महीना पकड़ ले भेटहु, आवे ले मिले तो करे ले ना लेटहु। राहुल राजा धानी हो कहता बानी, राहुल राजा धानी हो कहता बानी। अमित तयासी के कारा संगे सोई, नसल में देवे ना उमाले का होई, नसल में देवे ना उमाले का होई। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।